जगत जननी जगदंबा माता, सद्गुरु सेवा भाया, सेवा भायारो अवतारी, सारी आपणे गोर कुळेरो कैवारी, सारी गोर कुळेन तांडे तांडेमा, झाडी जंगलेमा, दर्या खोऱ्यामा जान से तांडेरो आंगेरो दिशा, दशा, संस्कृती, संस्कार, देव, धर्म, मान, मर्यादा, विचार सेन देवाळो महान तपस्वी, महान योगी श्री संत डॉक्टर रामराव बापू भगवान ए आजेरे काळे माई आपण ये कलयुगे माई काही पोथी पुराण, काही काही ग्रंथ आपण से वाचरेचा, काही समजरेचा, काही सामळरेचा। ये जगेमा, ये सृष्टीमा हजारो लाखो वर्षेती काही काही घडो, ये आपणेन सेन कळो। पण ये सृष्टी माई काही साधू, संत, ऋषी, मुनी, भगवान श्री राम, कृष्ण, ये when गे, येंदुरे सोबत कुण र, येंदुर भक्ती कुण किदे, येंदुन सताय कुण, येंदुरे नाम लिदे जेरो कुण पावन विदो। जकोण आपण से एक गद्येरे, एक प्रवचनेरे, एक कीर्तनेरे, भजनेरे माध्यमे माईती आपण से सामळरेचा। पण मन आजेरे काळे माई, एक कलियुगे माई, मन हानू लागच, सेवा भायारे सोबत काही धर्मी साथ र कच, रामचंद्र साथ र, आजी बोले सोबत सोबत घणे काही तांडेरो हसाब ओरे लदणे माई र। पण ऊ सेवा भाया आज रामराव बापूरे रूपे माई आपणेन आयो। आपण वो काही आपले बाप दादा, बाप दादा तो वात कोनी, पण वो काळे माई वो साधू संतेरे हसाबे माई आपणेरो काही जलम अधुरो रेगो वे। करतानी रामराव बापूरे ये भगवानेरो चरण, भगवानेरो संदेश, भगवानेरो उपदेश अन ओर सेवा भक्ती आपणेन सेन मळेर र करतानी आपण ये भगवानेरे काळे माई जन्मेन आयेचा। मन तो लागच ये आवडा भाग्यवान, आपणे आवडा भाग्यवान, जसो वो राम, कृष्ण, सेवा भाया काळेम जे काही भाग्यवान लोक र, वसे भाग्यवान लोक आपण छा। पण वो भाग्येन उजागर करे सार, वो भाग्यरो फायदो ले सार, वो भाग्येन आजी सार्थक करन ले सार, वो भगवानेन आपण जसो धोकाचा, ये भगवानेर मंदिर कसो बनायचा, वो भगवाने कंती जसो मांगाई मांगाचा, वसो वो भगवानेरे संदेशे प, उपदेशे प आपण जर चाले, तो आपणेरो जीवन की जसो ये पोथी पुराणेमा केमेले छ की 84 लाख योनी भोगनी जो मानव जीवन आपणेन मळमेलो छ। ये जीवनेरो आपण सार्थक करलिदे करताणी मन असो कळच। पण ते जुने भजनेमा आपणेन बाबूराव महाराज केतो आवच जको म वन पूछू करू छु। मन काई ये जुने भजनेरो पहिले काई छंद र कोनी। पण बापू जना ये आमा सणे तेवारेन मन कळता विदो जनाती समजो। या बापू चा परायण लगाडतो तो जुने भजनेवाळे चा परायण कलागो, तू आंगेर वर्ग पास वेतो जाईस कलागो। आपण मग चा परो। अब पहिले जुने भजन काई कळो, हान हू हानू वटाव वंदूर काई आवाजच कळो कोनी। वो भजनच समजो कोनी। पण मग बापू को मन काई भजन काई कळेनी कलागो। अरे तू भजनेन बेसन सांभळेसच नी। वरकन बेसे तो कळच कलागो। पण न बेसे ती काई कळेवाळो छो, दूरती देखे तो काई समजेनी। ना चाय ग्या परान वतच बेसाव। बेसतू, बेसतू, बेसतू एक एक शब्द ओ वाणी माईती समज, ओ वाणी माई येती मारो भाया अंतरगो छ, दनिया मांग कलागो भीक। ये चार ओळीमा, ये चार कडवामा भगवान परशुराम बापू, ये सेवा भाया, ये जगे सृष्टीमा काई चालरो छ। ये भगवान अवतार लेताणी ये देवळेम बेसन ये से जगेन देखो। वो देखे माई वो केरो छ कि आपण ये सृष्टी माई, ये कलयुगे माई तो कलोळो मची करन सेवा भाया वो काळेम पेगो, वोरो निरीक्षण करेन आयो। वो निरीक्षण करे करे माई वोन दिसारो छ कि ये पिसा सार, ये स्वतःरे स्वार्थे सार, ये आपणे बाल बच्चा सार, ये भाई भाईरो प्रेम कोनी रखाड़रे, कुळेर मर्यादा कोनी रखाड़रे। आपण काई जुने लोक केते ते, हमार पौराम बाकी तांडे बारे तो मालूम कोनी, पण हम पौराम काई वात केते ते। तुला काय पाहू, तुझ्या झेंड्याला पाहू करताणी। म्हणजे मनक्यान मतो कोनी पाहू, जे वोरो कुळ छ, जे वोरो काई तर आपण नसल खास आहे एक वाते माई। वो नामेती जसो एखादी वाघ जर केना के, तो वाघ मा, भक्तीमा जना आपण काई कार्य वच, जना भरोसेती कार्य वच, जना ये असे देवी देवता, ये हजेरी, ये वरुण देवता हजेरी आज ये रामसिंग तांडा वेरी। ये असे पावन जना देवळेम सेवा भाया देखो, ओमाई कळो की आपण ये धर्मे पै कधी मन कोनी दिसारो। ये से पापेती मारो घर कूं भराव, मारो खिशा कूं भराव, मार तिजोरी कूं भराव, म कूं गाडी भेंडू। असे देखते आहे। तो देखे देखे माई भी अजी केमेले छ। ओमा बापू केतो तो की पूत कसाई, सूत कसाई और कसाई गाय का, सबसे बड़ा कसाई वो है जो हक खाए भाई का। आपण धर्मेती तो पापेती तो भररेच, पण कशा प्रकारे भररेचा? दुसरे वातेमा बापू को वन की आपण जे काही भररेचा, जे काही पापेती भररेचा, भाई भाईन फसारेचा, वोना बापू केमेलोच की गावडीर कसाईती फेर कसाई उपमा देमेलो। म्हणजे वो कवडा पापी विय, कवडा दुष्ट विय, कवडा राक्षस विय। येरे सार आपण कूं रेयचाय, ते भगवानेरे नामेमा काई शक्ती छ, भगवानेमा काई शक्ती छ, ई स्वतः रामेन कोनी कळी। पण वो पै भरोसो रखाड़ेवाळेन वो हनुमानेन वो वानर सेनान कळी की तार नामेती हमारो कूं जीवण कररोच। ओरे नाम लेताणी भाटा वो समुद्रेम फेके तो वो समुद्रेम भाटा तरगे। आवडी शक्ति ये भगवानेरे नामे माई छ। ये पै आपण से भरोसो रकाडी चाय। तांडे पेडेमा नानकी नानकी वात, छोटी मोटी वात व्हेती रच, घडती रच। वोना आपण से एखादी जसो परभातीती सांजे लोकूस आपण जागा झाडाचा अन घरेन कसो साफ करलाचा, ओसो आपण मनेन साफ करताणी तांडेन आपण से चलाई चाय। काही काही जबाबदार लोक नगरीन चलाय सार काही त्याग, समर्पण, काही दान करते रच। भगवान राजा हरिश्चंद्र ओन सपने माई दान मांगे, सपने माई दान देनाको। वो दान प्रभाते उठन देखो तो वो से पूरो राजा हरिश्चंद्र वो से पूर्ण दान झाला दिनो। पण आपण आज ये कलयुगे माई, ई जसो सतयुग रतो, सतयुगे माई भगवान आपणेन भेटतो तो, मळतो तो। ये कलयुगे माई, ओरे बाद सतयुगे बाद द्वापर युग आयो। तो द्वापर युगे भी ऋषि मुनि जपी तपी ये भी झाड़ी जंगले मा येमा ओमा तप करते ते। उ तप भी वो माईती भी होटो आवगे जना उ तप भी चलो गो, द्वापर युग दूसरो चरण चलो गो करन के। और त्रेता युगे माई यदुवंशी भाई भाई भाईन मार नाके, जना ओ माई दया धर्म प्रेम प्रेम ई नष्ट वेगो। अन आज कलयुगे माई, कलयुग कच की दान, धर्म, नेम, भगवानेरे नामे पै चालेवाळो छ, टिकेवाळो छ करन के मेले। आज जते लोकूस आपण ई दया, धर्म, दान अन आपण ई भगवानेर नाम स्मरण करिया, ओते लोकूस आपणे घरेमा, आपणेरे कुळेमा, आपणेरे नगरीमा कलोळो कोनी मचिय। ये हनु देवे साधु संतेरी वाणी छ। रामराव बापू आपणेना ए भगवान आपणे सेवा भाया मर्यामा काई शक्ति छ, ओरे नामेमा काई ताकद छ, ये आपणेन सेन वता मेलो छ, आपणेन सेन मालम छ। ओरे नामे पै आपण से चाला। आज ये एक साल वेगो, ये एक दी सालेरे पहिले आये जना ए देवेरो काम थोडाशा किदे, पण मार शब्दे पै ए नगरीवाळ नाकी छोटीस नगरी, घणो आतरे मोट शक्ति, ई सेवा भाया रामराव बापू, ई याडी मर्यामा तमेन दिनी, साल दोड सालेमा जुको ये 100-100 घरेमा काम वेनी ओवडा काम, ई तमेन सेवा भाया रामराव बापू तमेन दिनोच शक्ति, ये शक्तिरो भरोसो तम से नगरीवाळ रकाडो, से एक मतरेती चालो, ये भगवानेर सेवा करो, तमेनी कोनी खुट, अन तमार बाल बच्चानी कोनी खुट। गुरु शेखर महाराज की जय। अतरा देरो काम ई सेवा भाया, ए भजनेम बापू भी के मेलो छ, बाबूराव महाराज कनती सांगो तो। ई सेवा भाया आस मांगणी मांग मेलो छ मर्यामा कनती, की ओर नामेमा, ओरे कामेमा, ओरे भरोसे पै जर चाले, तो सात सात पिढी कुठं कोनी अतरा आशीर्वाद देवाळो सेवा भाया। कोई कोई केरी केरी कनती आपण एक एक पिढी रन काही काही सालेरोज आशीर्वाद मिळत, पण सेवा भायार आशीर्वाद सात सात पिढी लोकूस पुरच। आवडा आशीर्वाद देवाळो भगवान आपणे कुळे माई छ, ये भरोसेती से तम चालो। अब काही खाय पिये घणे काही भंडारो खरोरो छ, छोरान काळजी लागी, काळजी से काही ई मळणो भी घणो भाग्य लागच। ये अशी वातेन, येन जन्मे जन्मेरो काही तो भी धर्म, करम, पुण्य रचना, ये असो साक्षी वच। साक्षीदार घणो म्हणजे भगवान आज तमार ये आतेर पूजा पाठ, देव धर्म तमार से कबूल करलिदो जो आज तमार ये नगरीरो वात आज दिसारी छ। आज ये वाते माई तम से चालो, कोई भूले चुको, दी चार चर्चा करतो, कोई दारू गिरू पीवतो जको। आता बेटे छ कोई वो एकांदी छ, एक छ। हा, ये। तोन वो तो कोई देवळे मत गेलो करता नी, तोन मग बलाय। लारे साल वो छोड़ दिनो छ। कोनी? हा, ये खराब काम छोड़ो, आचो कमाई करो, आचो घी दूधे माई खाओ, अन धापन पिसा कमाओ। बस ईज रामराव बापू बोल रे, ऊज बोलेन तम से झलन चालो। सेवा भाया, याडी मर्यामा, रामराव बापू तमारो सेरो भलो कर, हरो भरो रकाड़, तमेन कुछ मत।